मानस को मानस बनाती है। आदमी ल आदमी सरी रहे बर, अरे बाप बेटा के संबंध अच्छा बनाए बर, भाई भाई के संबंध अच्छा बनाए बर, राजा और प्रजा के संबंध ला अच्छा बनाए बर, यहाँ तक शत्रु और शत्रु के संबंध ला भी अच्छा बनाए बर अगर सीखना है तो मानस को पढ़ बार बार, निज मन मानस को मानस बनाती है। अब ध्यान से सुनना, अरे सुंदर नवेली नार, आजेच बिहाव हो हे इही साल अभी तुंहर गांव में। अरे सुंदर नवेली नार, सोलहु सिंगार किए, मूड़ से लेकर के पांव तक और पांव से लेकर के मूड़ तक सिंगार बना दे, पूरा सोना चांदी पहिना दे। अउ सोना, अरे दादा रे, जेकर कान में पर गे सोना, मैं देखे हूं, अइसे नहीं ढकाय, भगवान कसम, अइसे ढकाथे, अइसे। अउ नवा होगे ना, त नइ डोले मूड़ ह, तेन तीन घांव अइसे डोलथे। अउ कब तक डोलथे? जब तक परोसी पूछे नहीं, तब तक। टोंटा धर ले, धर ले। निवेदन दाई, गला के हार के कीमत, अब ध्यान से समझना, पीछू वाले माता हो, गला के हार के कीमत अभी के हिसाब में 1 तोला होगे 80,000, जोड़त जाहू। कान के खिनवा कीमत अगर आधा तोला होगे त 40,000। हाथ के, आजकल तो ऐंठी नहीं पहिने, हाथ के कंगन अगर चांदी के होगे अउ 10 तोला होगे, तेकर कीमत 9,900 रुपये तोला में। करधन अगर 80 तोला होगे, तो 900 में गुणा करत जा। पांव में अगर सांटी होगे, अगर 25 तोला, तो ओकर गुणा कर ले, त कम से कम तोला गरीबी में 2 लाख के गहना ते पहिने हस दाई। एक मान लो मीडियम, मोटा मोटी, अउ बिहाव वाले हस, अभी तोर बिहाव हो हे, अतका 2 लाख के गहना पहिने हस, अउ माथा के 10 रुपया में 50 ठन मिलथे, तेन टिकली मत लगाए। फबही वो, बने जोर से कहो ना, तुम्हर बिहाव हो गे? बड़ा समस्या हे। अरे बोले के लइक मन बोले नहीं हो, नहीं बोले के लइक मन बोलत हे। कइसे दाई? फबही का? नहीं फबे। त महंगा कीमत जादा हे कि सस्ता कीमत जादा हे? सस्ता के हे ना, त काबर महंगा बर मरथो, अउ पप्पू पापा ल झगरा लड़थो? सोचत जाओ। अरे सुंदर नवेली नार, सोलहु सिंगार किए, लेकिन सुहाग बिंदु बिना शोभा नहीं पाती है। ऐसे पढ़े अनेक पुराण, बने विद्वान कोई, लेकिन रामायण के पंक्ति बिना बुद्धि विधवा कहलाती है। ए रामायण ला जब तक नहीं जानबे, तब तक जीवन में कहीं नहीं जाने, समझे? अब जानन मंथरा बने काम करे हे धुन बेकार काम करे हे मंथरा हा, तुमन ला पूछत हंव। कइसे दाई? केकई अउ मंथरा बने काम करे हे धुन बेकार काम करे हे? हाँ या ना, बने या नहीं? बने काम। जोरदार माता बर ताली बजाओ, एकदम जोरदार। बहुत सुंदर बात, बने बजाओ न वो, पैसा वैसा नहीं मांगत, ताली बजाओ दाई बर। बने काम करे हे। अच्छा, दाई कहाथे बने काम करे हे, तुंहर गांव के झन के नाम हे केकई या मंथरा? हाथ उठाओ। अरे बने काम करिया के नाम रहना चाहिए ना। अब भरत के नाम हे, सुमित्रा के नाम हे, कौशल्या के नाम हे, केकई के नाम हे तुंहर गांव में? नहीं हे। मंथरा के नाम हे? नहीं हे। त बने काम करिया काबर नाम नहीं हे, है ना? चलो समझे के प्रयास करबो, निवेदन करों, बहुत अच्छा काम करे हे। काबर? अरे काम मंथरा कर गई, मंथरा काम कर गे। का काम? अरे बन भेजेउ श्री राम। अगर मंथरा नहीं रहितिस तो रामायण नहीं बनतिस, रामायण नहीं बनतिस तो ते राम ल नहीं जानते, राम ल नहीं जानते तो भारत के संस्कृति ल नहीं जानते, भारत के संस्कृति ल नहीं जानते त जीवन जिए के तरीका नहीं जानते, घर परिवार में रहे के मर्यादा नहीं जानते। अगर रामायण नइ रहितिस, जीवन में सत्य का होथे ओला नइ जानते। रामायण नइ रहितिस तो माँ बाप के संबंध का होथे ओला नइ जानते। अरे भाई भाई में प्रेम होथे ओला नइ जानते। तो काम मंथरा अच्छा करे हे। काम मंथरा कर गई, दू स्त्री, वइसे चार स्त्री के नाम हे रामायण में, बदनाम हो हे तेन चार झन हो हे, ध्यान से समझना। लेकिन दू झन ओमे अच्छा अग्रज हे, अउ दू झन के मुख्य सूत्रधार अगर कोई हे तो केकई से ज्यादा दो सूत्रधार हे। काम मंथरा कर गई, मंथरा काम कर गे। अरे बन भेजेउ श्री राम, जंगल चल दिस राम हा। रावण मन ला, कुंभकर्ण मन ला, खरदूषण मन ला राम कतका खोजतिस। सूर्पनखा के नाक काटे के उद्देश्य का हे दाई जाने? बता देथों। हल्ला ल मत करन वो दाई हो। बोल सियावर रामचंद्र की। ये दाई। हर हर। धर धर नहीं के हो। हर हर। रावण ला, कुंभकर्ण ला, मारी, सुबाहु, खर, दूषण, त्रिसरा, ए राम कहाँ कहाँ खोजतिस अउ के साल ले खोजतिस? ध्यान से समझना। सूर्पनखा राम मेर गिस, सूर्पनखा राम मेर जाके किथे, भगवान, तो सम पुरुष न मो सम नारी, तोर सरी पुरुष ल मैं खोजत रहेंव। बिहाव करे बर नहीं, व्याख्याकार मन ओला समाज में अउ प्रेषित कर देथन, अलग बात हे। बिहाव करे बर नहीं कहे सूर्पनखा, तो सम पुरुष, तोर सरी पुरुष ल मैं खोजत रहेंव। कभी भाव आही फेर चर्चा करबो। तो सम पुरुष ल मैं खोजत रहेंव। बोले, राम पूछथे, कइसन पुरुष ला? अरे तिही प्रण करे हस ना, निश्चरहीन करहूं मही भुज उठाई पन किन्न। ते प्रण करे हस ना? राम किथे, हाँ करे हों। त के साल ले खोजत रहिबे निशाचर मन ला? जब तक मिलही तब तक। त वो तोर उम्मर नहाक जही, फेर कते कते खोंधरा खुसरे तेल जानबे नहीं, त कइसे करों? एक काम कर, तो सम पुरुष न मो सम नारी, मोर समान कोई नारी नहीं हे। राम किथे, ते कइसन नारी हस? बोले, दुनिया के इतिहास में सुन ले दाई, अतका झन माता शक्ति बइठे वो, ससुरार में भले आगी लग जाए त लग जाए, मइके में कोई कहू का मोर मइके बर जाए कहिके? ससुरार भले बर जाए कहि दूहू, मैं प्रमाण बता दूहूं, लेकिन मइके में आंच मत आए, अइसे भाव रहिथे। कोई माता ये नहीं चाहे मोर मइके में नुकसान होय। लेकिन सूर्पनखा किथे, मैं अइसन नारी हूं। बोले का? दुनिया के माता मन अपन मइके ल आबाद हो जाए कहिके किथे, अउ बिहाव के मड़वा में जब बेटी निकलथे त अइसे चाउर ल छीतत निकलथे, ओकर बहुत बड़े भाव हे। काबर चाउर छीतत निकलथे पाछू डहर तेकर? आबाद रहे मोर मइके किथे, मगर सूर्पनखा किथे, मैं अइसे नारी हूं, जेन अपन मइके के जरमूल ले नाश करवाहूं कहिके कसम खाए हूं। समझे? राम पूछथे, काबर तोर मइके के नाश हो जाए किथस वो? काबर मइके के नाश हो जाए किथस? भगवान राम ल सूर्पनखा किथे, अरे विद्युत जीवा मम पति। राम, मोर पति विद्युत जीवा ए। विद्युत जीवा मम पति, सुनहु वीर रघुनाथ, है न? बिन अपराध तहि मारेओ। हाँ, बिना अपराध के, बिन अपराध तहि मारेउ, दसानन मम भ्रात। मोर भाई दसानन बिना अपराध के मोर पति ल मार दिस। ओही दिन मैं प्रण करे हूं भाई, ते भाई होके मोर सुहाग ला नुकसान कर दे, मोर सुहाग ला मिटा दे। मोला एक झन ला ते खाली हाथ मांग के सिंदूर बना दे। मैं अगर रावण के बहन सूर्पनखा हूं, त मैं कसम खात हूं, चुन चुन के एक एक झन ला लंका के अगर नहीं मरवाएंव, अउ लंका में अगर विधवा के संख्या ला नहीं बढ़वा देंव, त मोरो नाम सूर्पनखा नहीं। ऐसा सूर्पनखा प्रण करिस जी, तेकर सेती राम किथे, त कइसे करों? अरे त तें एक काम कर ना, आगी ल लगा ना। कइसे? जइसे मंथरा आगी ल लगात नहीं, तइसने आगी ल लगा। त राम किथे, आगी ल कइसे लगाओं? मोर नाक ल काट ना। त राम किथे, मैं त नहीं काटन सकों। त ओकर मेर कटवा ना, ओकर मेर। है ने? तब लक्ष्मण अति लांघव ते नाक कान बिन किन्न। तब लक्ष्मण नाक ल काटे हे अउ कानो ल काटे हे। तो निवेदन मोर ये हे कि मंथरा अउ सूर्पनखा, काम मंथरा कर गई, रण भेजेउ श्री राम, वन भेजेउ श्री राम, अउ रण रचने को रह गए सूर्पनखा का नाम। ए दू झन बड़ा जोरदार पात्र। काम करे हे, अउ दू के ऊपर अउ कलंक लगे हे, एक कैकई के ऊपर, अउ चौथा नंबर में सीता के ऊपर भी कलंक लगे हे। चार नारी के ऊपर रामचरित मानस में कलंक लगे, आप पढ़ के देख लेना, मंथरा, कैकई, शूर्पणखा अउ सीता, है ना? तो ये मंथरा कोन हे? चलो, एक भजन से जुड़न, फिर चर्चा करबो, मंथरा कोन हे। मंथरा ल पहिली समझ ले, तेकर बाद रामायण ल समझबे, अउ नहीं त नहीं समझ सकस। तो मंथरा कोन हे, अउ आज मंथरा हवे कि नहीं? अच्छा, एक अउ निवेदन कर दूं, मंथरा कोई खास बड़े बात नहीं बोले, आगी लगइया ज्यादा बड़े बात थोड़े बोलथे जी। हाँ, एकदम जोरदार कपड़ा पहिने से यार, अतके भर कहि देथे वो। भगवान कसम, माँ कसम, एकदम मस्त कपड़ा पहिने जैसे कि, तो वो बने कपड़ा पहिनइया के ना दिन भर पेट फूलत रही हे। कहूँ में बिगड़ गे का साले रे? कैसे बने कि दिन, ऐसे होथे कि नहीं? तीन घाव देखथे, ये आगी लगइया नानचुन बात में लगा देथे। अउ वो आग जेकर में धधकथे ना, ते नाने चुन बात में धधक जथे। तो ये मंथरा कैसे आगी लगाथे? अइसने बात नहीं दाई, है ना? तुंहरो घर में मंथरा आथे त अतकेच लगाथे, तिही तिही मांजथस वो बर्तन ला, तोर जेठानी कहाँ गे वो? ए, बस हो, अतके आय कि नहीं? काली घलो तिही मांजे, आज घलो, तो बाकी मन कहाँ गे? तो अपन घर के बर्तन हे, वो रोज मांजे चाहे को, तोर छाती काबर धरत हे? मगर नहीं, अतकेच किथे, तेमे वो बर्तन मंजइया के पेट हा सिरतोने ताय, ते मोरे तले गोठियात हस, बइठ ना, हाँ, बइठ ना, मैं तो मानथों, बाकी मन का करबे, मैं तो मरद कमा कमा के कर घर जाब ले, आओ तब ले, एकदम ऐसे तहन शुरू हो गे, तहन गए, ऐसे कि चलो एक भजन से जुड़न, बाकी चर्चा फिर करबो। बोल सियावर रामचंद्र की जय।